अरे भैया तू 2 महीना से कही थे कि हम बाहर जीते ही बाहर जीते, तू जायत नहीं कहा रे? कोई लड़की पर किसी को चक्कर को का चली थो तोरा? हो भैया, पढ़ैला लिखल है ना, तो एक तो मौजो मस्ती कर दे तो तोरा भार पड़ित है, कोई दिक्कत है तोरा? अरे भैया, मलिकवा कह के गेलू है ना कि कर्जावा ना भरमी ना तो घरवा के लिखवा लेता। हो भैया, तू इतना टेंशन तू काहे ले मलिकवा के? तो हम समझ लेबै। इतना मत इतना सियान होले तो अच्छे तो हो बड़ा अच्छा से का होते, ये कमा के भर देबी हम। अरे भैया, तू तो कहले कि 1 महीना से जाइला सपरले हैं कि हम जाती। मलिकवा आई तो तब तोरा बुझा देता। सुन ले, मुड़िया गोथ के का आंख में आंख मिला के बात करना रे भाई, समझ में ना आवे तो मलिकवा आई तो जखनी बुझा देता हमरा तोरा दुन्हो के। सुन ले, यही से समझावे कि बाहर जाके काम कर। ए भैया, तू ये बता बोला आ भाभी और वह बता बोला, ठीक ना? उन्हें दोनों रहस तिरा से हमारा से टेंशन न होते है, तो टेंशन के तुला मत, हम चल जाब हम। अरे रोचना, खाली बैगने टमाटर उगै में कर्जावो भर में। मालिक आ गेला, नमस्ते मालिक। खाली कर्जावो भर में कि खाली बैगने टमाटर उगै में? ना ना ना, कर्जावा तो भरबे करे मालिक। मालिक, 1 महीना के और समय दे दो मालिक। मालिक, छोटका भाईवा गेलक है कमाए। मालिक, 1 महीना के अंदर में तोर कर्जा भर दे मालिक। रे रोचना, हम तो छोड़ देते हियो, तोरा बाबू है तो चमड़िया खींच देतो। ये कमा ना रे, आओ जल्दी कमा। कैसे कैसे तूने घर द्वार में रख ले। आई मालिक, आ गए। बैठिए बैठिए मालिक, बैठिए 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 मालिक। आज बैठिए ना। बड़ा ताव में तू खा हल। हाँ ना मालिक। देवे में गाल फटे तो तोरा। ना मालिक, बैठी ना, पहले बैठी ना। ली ली, साफ कर देते हैं मालिक। ली, बैठ बैठी, पहले पधारी ना। लेके बउआ आल हलथिन तो गएबे करले मालिक। लोचना के लोचने रहबे। हाँ मालिक। उतना लन फन न जानो। हाँ मालिक। रोगे ढके से न होतो। काहे मालिक, 1 महीना के और समय देथिन ना मालिक अपने। अरे, यही कहते कहते तो 3 साल निकाल देले। तो का करी मालिक, बउआ गेलथिन, हमर भाई गेलथिन अरे कमाए। बुढ़वा ना तो कम से कम सुधो देबे ना हो। कहाँ से दिन अभी मालिक, अभी अभी ना ना है ना ना है मालिक, रहतिन तो देतिन ना हल मालिक। एक काम कर, घरवा हम ना रे। हाँ मालिक। घरवा लिख दे। ना मालिक, घरवा लिख देबे मालिक तो कैसे हमर बाल बच्चा रहते मालिक? कहाँ से कर्जावा लेके ठूसले हल, उ दिन याद ना हो रे? तब बाबा भाईवे धोखा दे दे के मालिक, तो हम का कर सके मालिक, तो अपने बताइए। है, फ्री में? अरे, फ्री में ना देले मालिक। मेहररुआ के मुंहवा देख के देलू खा। ना मालिक, मेहररुआ के मुंहवा कैसे देख के देबू मालिक? कर्जा भरे लहाऊ तो घर लिखे पटुआ। ना मालिक, घर लिख देबे तो बाल बच्चा लेके सब ई सब के कहाँ रहे मालिक, बताहूँ अपने। पहनचे पहले है साड़ी लुगा पहन के पहनचे चल, पंचायती हो तो पहनचे चल, लुगा पहन के चल। ये इज्जत तो राज हम। अरे अरे, पंचा उठ ले, हट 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 हट। मार रही हो तोरा कहा, लेकिन मारे तोरा पता हो ना पता हो भाई, पता आबा ही रे बहिन से लुगा पहन के गंवा में लुक लुक के पते ना तोरा। अरे बहिन, तो हमरा मारे तो बहिन हो रे बहिन, तो कैसे राड़ हो? हां हां, कैसे चल में पकड़ चुरा के अथी कर तू? हां मालिकवा कौची कौची सुनाए गेलो, तोरा पता हो? कुछ पता हो रे बहिन? के भी कंचा पड़िया लाल कर देबो। अरे बहिन, कैसे मार दे रे? कैसे मारल जाता? बहुत वैसी मारल जाओ। अरे बहिन, तो हमरा मार देबे तो बहिन राड़ ना होइत रे बहिन, तो राड़ हो जइतै। हां, तोरा मारलियो है, जान से नहीं मरलियो तो राड़ हो जइतै, समझ ले। तोरा अभी भी बुद्धि दे रहलियो, अकल देलू, कम से कम समझ जो, अभी भी समय हो। हमरा कुछ झूठ बोल रहा है बहिन, दारू के छोड़ में रे बहिन, तो किना तू छोड़ में के दारू पी के ऐसी दारू पी के तू जने तने पकड़ देते नहीं है। आई बोलता है हां नवे जगह है, बताओ नहीं पकड़ लिया बस मलिकवा के देने है, मलिकवा के देने है बहिन चो। मलिकवा इसका के कहत है घरवा पे? झूठ बोल रहे बहिन, चल पूछे, चल पूछ, चल बहिन चल, चल पूछ मलिकवा के परिचय में पता पड़ता है बहुत सारे बाले। आप बोले थे हमारे यहाँ के जितना हमको सुनाए थे कि इसको पकड़ के लाए कल बात तो अब आपको इसके साथ जो करना है करिए। तो तू भाग अभी है, तू कहते ना कि हम बकरी चोरी हो गया, मालिक चला जाओ ना, हम तो जाओ किसी को नहीं भेज दिया आदत दिगा। तू एगो काम कर, हमरा ही बोरिंग है खेत पटावे ला, अब ओकरा से न पटा, गाछ में पानी भरल हो, जब तक सब कर्जा तू न हो तो भर देंगे न तक भर देंगे। तोरा करीब चला के पानी पटावे ला हो, पैसा जहिया असूल हो जतो तोरा छोड़ देबो, लेकिन अब की अगर भागबे तो समझ लिए तो तुझे रारू भेजे तो અને अपन साला भेजे तो अब कि जहाँ भेजे ना खत्म करवा अरू बोल बारे। अरे ये बता जाके हमर घर ना प्रणाम कर, ये तो शहरी में के जात कम है सारा, ऐसा ऐसा हम कर दे तो लगता है कि चल हमरे की कमियां तो पड़े। हाँ। पगला कैसनो हथिन तू ही ना हथिन, पतिए ना हथिन। जाके लिया मालिक से कहूँ कि कहाँ रखला मालिक। दादी हाँ बेटा। खाना है। हाँ। पापा ना हाँ कथी होलो? सबके ना पैसा बटले चलत हो। हाँ हौ दानी है हौ, चल इतना दानी हौ ना कि एकदम ही पैसा के कोई वैल्यू मतलब न रखा हौ, जकरा पर तू ओकरे दे देते। एगो हाँ? एगो बकरी चरावे ला के पैसा दे देलखुन है। बकरी चरावे के पैसा दे देतो है? हाँ। कितना पैसा देले ही हो? एगो बकरियो दे देलखुन है। देखा ही पैसा बताही तो तनी बकरी लेके देखो ओकरा चरावेला। हाँ देख उ बकरिया बेच देकै। हाँ पैसा मैं देले ही होते कि ले बकरिया लेके अपन चराई है बिजनेस करी, आ उ देते पैसा का करे थी? हाँ बकरिया बेच देकै। हाँ। उ ओकर पापा ना, हाँ। अपन पापा, हमर पापा ना ओकरा लाके बांधले हथिन तो बेटवा। अच्छा बांधले ही ओकरा? हाँ। हाँ तो ठीक कहलक है। इधर भी हाँ। 3000 रुपया देना। का रे बेटा तू रुपया बेटा, हम जानी थी कि हमर पोतवा लाभ कुछ लगैले है पैसे देला तो तू कहली ही। हाँ तेरो तो दादी हमरा पैसा दे तोरे हाथ में आयल मालकिन है, फिर हाथ दे हथिन बकरी तो चोरे होले मालकिन है। तो कहाँ तू कहाँ घर हवा, कहाँ से तू आयला है? मालकिन अपने का बेटा हथिन मालिक। हाँ। और मर्दाना का पकड़ के रख ले हथिन। तो काहे ला पकड़ के रख ले हवा, का बात करो तो कहाँ घर हो, कहाँ से आयले तू? 8 गो बकरी देले हथिन मालिक। हाँ। अपन अपन चोरा लेकिन बकरिया। तो कहाँ रख ले, कहाँ हला बकरिया की चोरा लगवा? चरावे गेल हथिन। तो चरावे गए तो ध्यान देवे के ना चाहिए कि हाँ हम बकरिया चरेती तो देखी ध्यान से। तो पागला ना हथिन, पागला मर्दाना करियाट मर्दाना है। हाँ। पानी कने कने छोड़ दे चरा के ले भाग ले सब। बताओ तब कैसे का होता? तो हमर बउआ पैसा उसा दे रही ओकरा से लिए लिए। ना हम कहाँ लजू तो भागल चलते हथे, फिर पकड़ के ले आलथिन है मालिक सब बांध ले हथे। मालकिनी अपने के हाथ में मालकिनी और मर्दाना के छोड़ा दे मालकिनी, मालिक के पास तो मालकिनी। तो हम का कही तो बउआ आवत घरे त न कहम। हम बहुत कही थी मालकिनी और मालिक के छोड़ा दे मर्दाना। बताओ कितना गलती वो करतौ के बताही, कोई देह गरीब के कमाए खाए ला उ बेच देतै, बेचहु दे की होता कहते कि चोरी हो गए, तो हम अपन मान सकै अपन बटवा के कहबो करम कि बउआ जा दहु गरीब है माफ कर दहु, तो मानती हमर बतवा त ना। बात मान जा हाँ? मालकिनी कहमु मालिक के मालकिनी हाँ? कि छोड़ दे गरीब हम दियाले का करमी, अब चोरावा ले गेले कानी कौन कौन चोरा लेतै। अच्छे आवे दो, आवे दो बउआ के अतवा त कहै ही अब ओहे आ ना हो तो का करबे, कैसहु करके सुर करबही ना बात। हम घर में काम करके हमर सुर कर दे मालकिनी, हम झाड़ू पोछा कर ले मालकिनी, बाकी हमर दाना के छोड़ा दे मालकिनी। हाँ तो मर्दाना के छोड़ा दे ठीक हुआ, तू तो कहबौ झाड़ू पोछा तू कर दही और खेत पथार में काम हमर है ना, हाँ तो वही में करतौ आ तू घर के काम करी। हाँ हम घर के काम करम मालकिनी, हाँ, छोड़ा ठीक हौ, आवे दे बउआ के आवे दो, आवत बउआ हमर तो हम कहम कहबे कि माफ कर देहु, जा देहु काम धंधा करके सुर कर देतबा। हाँ ठीक है मालकिनी। हाँ ठीक। मम्मी ए मम्मी उठ, तू सुतले रह, पूरा रामायण खत्म हो गेलो। रामायण खत्म हो गेलै? कथी होलै रे? पापा हथिन ना एगो आदमी के बांध के रखले हथिन, ओकर मेहरनवा अइले है कतल की अपने ही काम उम करते रहते। कैसन मेहर है रे? खूब गोर है। गोर है? हमरे से गोर है रे? हाँ तोरे से गोर हो। कन्या लड़ती है रे, चल तो दिखाते। चल चल दिखाई चल। जैसे खुराई हमरे ही तोरा काम करे ललो, कोई ध्यान ना हलो रे। कौची बात है पुतैया, का इतना बड़ा पावर खड़े ना है कि तू कहते है कि बुढ़िया के अथे है कि तू रख लेलक है, काहे नाम घर में अभी मालिक मलकिनी हम ही है लोग, समझ ले हमरा ऑर्डर से रहलै है, एकर मर्दाना के बकरी बेचे ला देती है तो चरावेला आ अथी करला तो वह मर्दाना बकर बांध के रखले है बेटा हमर, तो कहली कि जा दहु का होते हिये रहतै खाई चोका करतै आ पैसा वसूल करतै। बाहर के मामला है ना, बाहरे में करला का, घर में जैसे तैसे के हम ना रखबे। हाँ जा दहु ना पैसा वसूल हो जती ना, तू जा दहु रखी जती तर हम ही रखी के बेटवा से भी राज मुसरा न ले के हम रखी के जा दहु वसूल हो जती फिर चल जती। एकर मर्दाना चोर है, एकर का गारंटी है कि थरिया बर्तन में लेके चल जाते? ना लेके कैसे चल जाते, आदमी घर में है ना, ना लेके जाते। देख याद रहे घर के काम ना कर ला, तोरा लगी 4 गो बाहरी गाय है, वही गोबर गोठा कर ली। ठीक है मालकिनी, आप जैसे ना करिएगा वैसे ना वैसे। पापा हाँ बेटा। दादी से किधर में मांगूंगा ना देखू ने, तू देवा कि ना देवा? हाँ बेटा हमरा अच्छे तोरा पैसा के दिक्कत, अरे दादी के फेरा में पड़ल, वो अपन पैसा निकालता हो सब जाने है, मरतू ना तो सब नाप के ले जतो, कोने कोने पैसा लगावा है। हाँ। तो सुधवा काहला ले तोरे लगे रे। हाँ। देखो खिया पिया कितना पहलवान काहला बने ले हैं, 3000 का 30,000 रुपया देबो, लेकिन वो काम कर सुनलिए कि तू मतरिया भेजा के लुटी जोड़ ले रे, ओके रखले है ददिया था ना बहुत तेज है, जाके मतरिया से तू कहलिए कि देख न मैया तोरो से सुंदर एगो औरत अली है, हमरा सब पता है मतरिया हमरा से लड़ी थलो, ये सब काम ठीक ना हो, ठीक ना, याद रहे आपके बात। ठीक। कल दे देबो पैसा, ठीक? ठीक। जो खेल गल। हेलो, हाँ बोलिए। अरे एगो के तो पकड़ के रख ले, केकरा केकरा पकड़ के रखे, कोई के मेहरारू के रखे पड़ रहा है, कोई के मर्दाना के रखे पड़ रहा है, यही हम काम सीख ले है। मारा उसको साला के उधरे, दिमाग खराब कर करके रख ले है सब। हाँ खत्म कर दो, जैसन हो जैसन करिए, लेकिन यहाँ नहीं लेके आइए, उधर रफा दफा करिए तो सब काम। अरे क्या बात कर दो, कजरी में कुछ है यार, सोनवा के भेजो दलाल पर। ना ना वो बहुत भाव खाती है। केकरा से बात करते हो जी? हाँ केकरा से बात करते हो? हमारी तो मोबाइल बंद कर देला। देखो काम सीख लिया यहाँ पे, हाँ? मैंने धोखा लग के देख लिया कि मेरा पति कहाँ बात कर रहा है, क्या कर रहा है, कहाँ बात कर रहे थे, लेन then के बात कर रहे थे, क्या कर रहे थे? लेन then के बात करते हो, कजरी और सोनमा की बात करते हो। कान में तनी बेसी लगा लग, तेल डाल लो, बरसा तोरा सुनाई दे थे कजरिया सोनावा। सच्ची औरत एकदम दिमाग नहीं है जी आपके पास। मैं एगो लड़की के रख लिया नौकरानी बना के। कह तोरा का दिक्कत ओकरा में है? अरे रख ले, पैसा ना देखो तो पति भतार ओकर तो हम रख ले, हम ही तो कहली थे मैया के साथ कि रख ले, क्या दिक्कत है तोरा? जब खेला करे था ना, लेकिन हमरा भी नहीं है, फिर बाद में तू पछताएगा। हाँ हाँ पछता, ठीक ना, हमरा जब तो हम देख लेब। पानिया खाली रख देलक है, खनवा लेके आवे है कि ना लावे, लगे कि विदेश चल गए, कहाँ चल गए, भूखे तो यहाँ जान निकली थे हमारा। ला जी ला, खाना खा, खाना खाना करते रहा तू खाली दिन भर, काम धंधा करना ना है कुछ। ताई जी नीमक हम चाहे पानी जी, ऐसा दिन आ गई है। मुँह को जी देखते हैं, वहाँ बैठा पंखा उंखा ना हाओ। पंखा नहीं बा। हाँ था, ओके में इतना गलती कर ले। कलेरू का लेके आवा हुआ ला, ठोक दे हुआ दुल्हा जी, तुम्हारे पर तो नाज है जी। अरे तो खाली तो नीमक मिर्चाई लिए ने का खाए, खानो ढुकी थे हमारा। अरे नीमक मिर्चाई रहते तो वही ना खाई जी, आओ कुछ ही बनैबा, आओ का मुर्गा तकारी खोज रहा जे रहते घरवा में वही ना बनेबे जी। जे घर में रहते तो खाली नीमके मिर्चाई तो घर में हाओ, आओ कुछ ना हाया। कि थोड़ा बाजार ले आवा मुर्गा आओ का बना देबुआ। यदवा भुला गेले कनीमा, रोज मुर्गावा लाला के देह का बनावा हले। हां करमो जी, पहले वाला स्थिति अब ना ना है जी। उ सुध भोरवा के चक्कर में रह रह के नीमक आ मिर्चाई अब हाथ खाई पड़ी थे, आ मुर्गा के नसीब भी न होते हमरा। बताओ मन तो करे है भेटा जाए सुध भोरवा के चक्कर में, ई दशा हमरा होल है, भेटा जाए तो ओकरा जाने मार दे। ना जी ऐसा काम मत करिए जी, यही नीमक रोटी खा के जी थी ओकरे में हम खुश रहम जी, ई सब काम मत करिए ना तो पता चलता कि काम जेल में दाल भात खाते रहब, तो हम का करम अकेले बाप। बताओ सबके घर में बिल्डिंग बन गई, हमारे घर में साड़ियाँ अभी तक टंगल है। अच्छा अब ऐसा घर बनावे ना कि पूरा गाँव देखते रहते, पहले के कमा के। ओकरा में हड्डो हले तैयो कोशिश करके तोड़ ली और लेके अली घरवा वही में काट ले, ई तो कहूँ लइबे नहीं करे किन का करू, ऐसन हालत हवा कि दुगो आमो ना हमनी से चूटी था। देखो भौजी आंखवा फुलल भौजी, ई गलवा फुलल भौजी, हाँ ना कुछ गड़बड़ बुझाए तो भौजी। अरे हमरे से हमरे भी मजाक तोरा करेला, नवा पर मजाक ना बुझा दवाई। तो हमार आंखवा में हड्डा काट ले तो मजाक उड़ाबी था, अइला है पैसा कमा के तो हीरो बनी था। अरे हाँ मालिक। करियठा के करियठा रह गए, तोरा का होलो, तोरा पानी भरेला ना हम कहलो करे। हाँ मालिक। दशा काहे होलो बताई, गोर हाथ काहे बांधे कहू? ये मालिक 10 दिन से लेटी होलो, पतला पे खा होलो। लड़की होई तो तोरा आ जहिया कर्जावा लेला ला बकरिया तेलू खाले आ बेच के खा गेले, आ ओकर मतलब तय करै छै कि लैट्रिन होइत हौ आ पैखाना होइत हौ तोरा। मालिक। याद रख, हथुआ पेड़ पेड़ के मारबो आ मुर्गवा के जैसे भूलल जाही ना बांध के आ तरहिया नीचे से आग लहका के गाँवा में जराबो ना, तखनी तोरा याद होतो डेरा। मालिक। अभी हेतौ ने, हम बहुत परानी किस्म के आदमी, समझ गए? तोरा मार मार। अरे मालिक को खुला ना, मालिक लोग खुलल रे। भैया के पैसा देन तो अलगो कहने दिले। अरे कितना करियो अपन? 2 लाख। 2 लाख, 2 लाख है। जब तू कहला है बहरा का दो कमाए के धमा है तो 2 लाख हलो, 1 साल के बाद होलो 4 लाख से 4 लाख ना होना चाहिए। सुन, हमारा नाम है सुखोर। हाँ। ठीक ना? कितना नाम है कितना? हाँ। अरे तू मालिक के नाम पे कलंक है। एको तो तेरा लूर बुद्धि है कि क्या कर रहा है तू? लैट्रिन वाला बेचारा के पूरा तोरा सुरा साता दिमाग नहीं है तुम्हारे पास। मालिक खाली नाम क्या है तू? क्या बेचारा लैट्रिन हो रहा है 3 दिन से, कम से कम दवाई सुइया कर। बस करबे। हाँ? बस करबे। उसी के पास करेंगे। उठ, उठ, उठिए उठिए मेहरबान उठिए। उठ, जाना है कछुआ बहन है, कछुआ बहन से ले लो। तो दिन हुआ कहन है कि बहनोई के हमर पकड़ के ले जाइए, जो करना है हम आपके द्वारे पर नहीं आएगा मेरे द्वारे पर। तो अब तू क्या करे? करने आए हैं मालिक वो अलग बात है, देखिए आपको भी इज्जत करते हैं। आज अपन बहनोई के चिन्हा पट्टी बन गए कि हमर बहनोई है, अब उस दिन तो साहब में कह रहे तो जे करना है कर लीजिए, तो कर रहे हैं, तब तुमको क्या भाग कर रहा है? अब मालिक हमारे बहन रो रो के पूरा बुरा हाल के लिए घर में, हम क्या करें बोलिए? अब तो जे भी है टेढ़ा है तो फिर भी तो मेरा है। तो तू बोले रे, तो तू बोले ना सूदखोर, आज तो अंत है, समझ गया? आज तुझे बेटा के काम तू का का पर तू तो रुपया लगावा है, ये जानो मार दे तो देख तो तनी हाय इना के तू करी ने कत तो तन जानते है लोग के बता तो तेरी जान मार दे तो। अरे बाप, हम मना कहू बेटवा के जाओ बे बाबू, काहे ना तू पर रुपया लगावा, जा दे दे तुम करी के दान कर, भगवान तो रास्ता देता देले हथिन हमारी धोरल हवा सती देता। अरे हाय नहीं तो रे बाप जाने मैया, आज न तो लक्ष्मीनिया न आज हमर जान न बचल, यही आके हम बचल। इस खराब औरत लोग एहो अच्छा में कर न समझ लीजिए, एने ओने गलत गलत काम के चक्कर में फंस गेलो मैया। कहा ना लुआ जी कि सूद पर पैसा मत लगावा, कभी कजरी भी फोन लगावा, कभी सोना भी फोन लगावा, आज ना चल ना तो जनवा चल जीतवा हम। माफ कर दो भाई, हम आज समझ में आ गया कि पैसा के चलते मेरा जानो लिया जाता है। तुम लोग सही हो भाई, हम ही गलत, मालिक में हम माफ कर दो। मालिक समझ गए ना, देखिए आपके जान के पीछे हम लोग नहीं थे, खाली आपको सबक सिखाने के लिए हम लोग किए थे, जान के पीछे रहते हैं ना। आज के बाद भाई नहीं कीजिएगा मालिक। ना ना। चलिए मालिक, कम से कम मालिक बकरी चोरी हो गई मालिक, है तो हमारा तुरंत 8 महीना तक तो हमारा जान मार दिया। देख करीबा तोरा खूब माना हल के ना। हाँ, माना तो पूरा मालिक, लेकिन ऐसा तो हमरा कर दिला कि हमरा जान मारे पर तो तो के रात में सब गायब हो गए, तो हमरा का पता चलल कि तू सही है कि नहीं है, लेकिन आज हमरा समझ में आ गल जान से बढ़ के पैसा नहीं है बाबू। जा तोहनियो खुश रह लोग, आज के बाद हम टोकन देबो, ठीक है ना? और ओकर हम जमीन जो है ना, ओकर घर के कागज हम दे दे देबे। दीजिए मालिक, सबके भला का सबका भला होगा। आज हम जरूरत न रहते तो आज हमर जान चल जेतै। ठीक है मालिक, ठीक है, चलो लोग, हम लोग।